कुछ बदला, कुछ बदलेगा। हो, हो, हो। कुछ बदला, कुछ बदलेगा। अभी बदला सब संसार नहीं। और बता दिया क्या, जिस दिन सारा बदल गया तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। कुछ बदला, कुछ बदलेगा अभी, हाँ। बदला सब संसार नहीं। जिस दिन सारा बदल गया तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। के कुछ बदला, कुछ बदलेगा, अभी बदला सब संसार नहीं। और जिस दिन सारा बदल गया तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं। पहली बात के माध्यम से बताया कि आज माँ बापों की कदर घटती जा रही है। और कैसे बता दिया, के लिखा कवि ने? ओए होए, हाँ। ओ भाई। अपनी धुन में, ओए होए, हाँ। अपनी धुन में मस्त रहे, कोई नहीं किसी से बात करे। टुकड़ा मांगे पिता पूत से, माँ बेटे ते घात करे। माँ बेटे से घात करे। कैसे शादी हो बेटे की, नर चिंता दिन रात करे। सबसे ज्यादा दुखी रहे जो भला औरों के साथ करे, भला औरों के साथ करे। परेशान हालात करे। हे रा रा रा, हे रा रा रा, हे रा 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 रा। परेशान हालात करे, रगे गुरुओं का सत्कार नहीं। जिस दिन सारा बदल गया तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। और प्रेमी साथियों, बड़ी ही बेहतरीन, अच्छी और सच्ची बात पर खुश होकर के बड़े भाई मेरे परम मित्र हैं अनुज सोनी जी कराना से। जी हाँ, मेरे परम मित्र भाई अनुज सोनी कराना से 1100 रुपए से रागनी का सम्मान करते हैं। भाई के लिए एक बार जोरदार ताली बनती है, जोरदार ताली। आइए, अगली कली में क्या बताया। ओहो! और प्रेमी साथियों, हमारे बीच में इस बानसूर क्षेत्र की आन बान और शान, जी हाँ, इस बानसूर क्षेत्र की आन बान और शान बड़े भाई जितेंद्र शर्मा जी, युवा नेता बानसूर विधानसभा जी पहुंचे। एक बार जोरदार ताली चाहूंगा पूरे पंडाल से, जोरदार ताली। उनके साथ में बड़े भाई महावीर यादव जी और भाई संदीप मेहता जी लाडपुर भी यहाँ पहुंचे हैं। उनके लिए भी एक बार जोरदार ताली बनती है। आइए, दूसरी कली में किस तरह से क्या बताया। प्रेमी सज्जनों, दूसरी बात के माध्यम से कवि ने हमारे नौजवान साथियों के बारे में लिखा कि जो हमारे आजकल के नौजवान साथी हैं, ये आजकल प्यार व्यार के चक्कर में ज्यादा पड़ रहे हैं, इसलिए बताया कि इस बीमारी से दूर रहिए। तुमने भी प्यार किया है, जब ही तो हालत बिगड़ रही है ये तेरी। सारे प्यार के मरीज बैठे हैं। अच्छा। कि जिन लोगों ने प्यार किया है, इस बीमारी से दूर रहिए, नहीं तो आने वाले समय में, कवि ने लिखा कि आने वाले समय में ज्यादातर लोग दिल की बीमारी यानी हार्ट अटैक से मरेंगे। आइए प्रेमी सज्जनों, के लिखा दूसरी बात के माध्यम से। हाँ, हाँ, हाँ। सारे आम हो, सारे आम हो छिन्ना झपटी, बढ़ जागी गुंडागर्दी। भाई को भाई पिटवावे, नहीं रहेगी हमदर्दी, नहीं रहेगी हमदर्दी। दिल के रोगी बढ़ जावेंगे, ज्यादा फैले नामर्दी। आंधी और तूफान बढ़ेंगे, गर्मी बढ़े घटे सर्दी, गर्मी बढ़े घटे सर्दी। जुल्म करेंगे बेदर्दी, हेरा रा रा, हेरा रा रा, हेरा रा रा रा। जुल्म करेंगे बेदर्दी, अवतार बिना संगार लगेंगे। जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। ओ भाई। ओ ताऊ। और ये बताओ, दादा की शादी हो रही है, रंडवे हैं अभी? शादी नहीं हुई? या का बिल्कुल भी ना हो रहा अभी मुंडिया मुंडान। पूजा अब होवे भी ना। वैलिडिटी खत्म। खत्म। कहा जाता है कि भाई कोई रहता है बस्ती में, कोई पहाड़ में। अच्छा। और हम शिकार करते हैं पर्दे की आड़ में। अच्छा। और इनकी बला से ये दुनिया चली जाओ भाड़ में। अरे यो बुड्ढा लगा हुआ है पूजा के जुगाड़ में। हाँ। आइए, तीसरी बात के माध्यम से के लिखा कवि ने, के बता दिया। हाँ। जो लोग ब्राह्मण हैं, जो लोग साधु हैं, उनके बारे में लिखा। आजकल की हमारी नौजवान लड़कियों के बारे में लिखा, सभी तो नहीं, लेकिन कुछ लड़कियां आने वाले समय में क्या करेंगी, सुनिए जरा। के बताया। फैलेगी यहाँ भूखमरी, सब भूख से लड़ मर जावेंगे। ब्राह्मण वंश पिएगा दारू, साधु मीट पकावेंगे, साधु मीट पकावेंगे। लड़कियां क्या करेंगी, सुनिए जरा। सुनाइए जरा। लड़की खुद लड़का ढूंढेंगी, वो लड़की खुद लड़का ढूंढेगी। मात पिता शर्मावेंगे। राहु केतु शनि विनाशक आपस में टकरावेंगे। और आपस में टकरावेंगे। परमाणु जल जावेंगे। हे रा रा रा, हे रा रा रा, हे रा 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 रा। ने बात का तोड़ कर दिया और लिख दिया कि भाई, आने वाले समय में कोई किसी की नहीं सुनेगा, जिसके मन में जो आएगा वो करेगा। रागनी सभी की समझ में आ रही है? एक बार जोरदार ताली बजा दो कवि के लिए। प्रेमी सज्जनों, लिखा कि सब अपने आप में पंच होंगे, सब अपने आप में मुखिया होंगे। आइए, लास्ट बात में कवि ने गाने वालों के ऊपर भी एक बात लिखी और के बता दिया। और प्रेमी साथियों, हमारे बीच में मेरे बड़े भाई, मुझे छोटे भाई की तरह प्यार और सम्मान देने वाले आदरणीय इंजीनियर रोशनलाल यादव जी। जी हाँ बड़े भाई, इंजीनियर रोशनलाल यादव जी, पाथरेड़ी पावटा, जिला जयपुर से, उनके साथ में भाई विक्रम सिंह भाटी जी और उनके एक और सहयोगी यहाँ पहुंचे। मैं चाहूंगा दोनों के लिए एक बार जोरदार ताली हो जाए। और एक और बात मैं बताता चलूं आपके कि मेरे ऊपर एक बहुत बड़ा एहसान, बहुत बड़ा कर्जा, जिसे मैं कहूंगा, एक स्विफ्ट डिजायर गाड़ी जो साइड में खड़ी है फूलों से बिल्कुल लथपथ, वो आज मुझे गिफ्ट करने वाले भाई के लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। आइए, अगली कली में क्या बताया। मुखिया पंच, मुखिया पंच बने डोले सबे, खुद निर्णायक हो जांगे। कौन बुरा किसको कहवे जब सब नालायक हो जा, सब नालायक हो जा। कोई किसी से नहीं डरे, सबे अपने लायक हो जांगे। कहता इंदरपाल एक दिन घर घर गायक हो जांगे, घर घर गायक हो जांगे। सब दुखदायक हो जांगे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। सब दुखदायक हो जांगे, फिर जग परले में वार नहीं। जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, वो ढूंढे पावे प्यार नहीं। कुछ बदला कुछ बदलेगा भी, बदला सब संसार नहीं। जिस दिन सारा बदल गया, तुम्हें ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं, ढूंढे पावे प्यार नहीं। सोनोटेक कैसेट।